वर्षा क्षयक्षति अनुधान पर जिला बुलिबे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री और मंत्री। आज 3 जिला गंजाम गजपति और नयागढ़ गस्त करेंगे मुख्यमंत्री मोहन चरण माझी। गंजाम जिला रंगईलुंडा और छत्रपुर, गजपति जिलार गोषाणी और नयागढ़ जिलार रणपुर में वर्षा जनित क्षयक्षतिर अनुधान करेंगे मुख्यमंत्री। सहित राजस्व मंत्री सुरेश पूजारी यह 3 जिला को गस्त करेंगे। स्वतंत्र हेलिकप्टर जाई रणपुर गोपालपुर अस्थायी हेलीपैड पहुंचे। यापर से सड़क पथरे जिलार अदिनिया वर्षा प्रभावित अंचल परिदर्शन कर कार्यक्रम रही। यापर मुख्यमंत्री गजपति जिलार प्रभावित अंचल बुलिबे। सेबळे उपमुख्यमंत्री कनकवर्धन सिंहदेव कटक और जगतसिंहपुर जिला गस्त करेंगे। भद्रक और बालेश्वर जिला गस्त करेंगे उपमुख्यमंत्री प्रभाती परिडा। जोगाण मंत्री कृष्णचंद्र पात्र केन्द्रापड़ा और जाजपुर जिला को जिबे। सेबळे खोर्धा जिला को जाई वर्षा क्षयक्षतिर अनुधान करेंगे प्रदीप बड़ सामंत। अदिनिया वर्षार क्षति सहित समस्त चाषी को मिल सरकारी सहायता। जड़े हेले क्षतिग्रस्त यह सहायतार बाद पड़े ना। चाषी बीमा करिथांतु बा न करिथांतु अदिनिया वर्षार फसल क्षति सहित समस्त चाषी को मिल सहायता राशि। ए घोषणा करिसेंती मुख्यमंत्री मोहन चरण माझी। केवल धान नुहे पनीपरिबा एवं पान बरज क्षतिग्रस्त चाषी मध्य सरकारी सहायता पाइबे बोली स्पष्ट करिसेंती मुख्यमंत्री। द्वितीय कृष्ण पई सीनियर रिपोर्टर रोचे आम सहित सीधा सड़क बर्तमान द्वितीय आमको टी अधिक अपडेट सूचना दिंतु कहीं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री और मंत्री माने आज गस्त करुछंती एवं जो प्रकार कहुई जो माने इंश्योरेंस कर बीमा करिथांतु बा न करिथांतु अदिनिया वर्षारे जो चाषी मानकर जो भली भाव चाष केवल धान नुहे पनीपरिबा कहतु पान बरज कहतु अन्य चाष भी जहाँ भी करिसेंती सेमाने जदि नष्ट होईची क्षयक्षति होईची सेमानकर ताले सेमानकु क्षतिपूरण दियाजिबो सहायता राशि दियाजिबो ए कथा स्पष्ट कर सारिसेंती मुख्यमंत्री। कोन अपडेट सूचना आसुची? देखो गतकाली लोकसभा भवन रे मुख्यमंत्री घोषणा करथिले केवल धान चाषी नुहति अन्य जेकोसी चाष पनीपरिया कर समस्त को सहायता राशि प्रदान करा जिवो। एवं आज तार बीमा जो माने करिसेंती अप्लाई रो आज शेष तारीख एवं को माध्यम रे करा जिवो से सब माध्यम कह जायछि। तो ताकू गुरुत्व रे रखी कि मुख्यमंत्री प्रोग्राम आज एठी अछि नयागढ़ जिला रणपुर ब्लॉक रो बारमोजा परिषद हाईस्कूल कांडपड़ा। एई स्कूल रे मुख्यमंत्री वर्तमान गोटे कार्यक्रम रही प्राय घंटाए भितर मुख्यमंत्री मोहन चरण माझी आसिक एटी पहुंचे। चाषी माने आसबे किंतु एठिक पहुंचा पूर्व 5 किलोमीटर पछरे जो जगह रही गोटे कांडपड़ा बोली एक्जाक्टली से जगार किछि चाषी को भेटिबे एवं चाष केमिति क्षतिग्रस्त होईची गजा केमती होईची ताकू निजे मुख्यमंत्री देखिबे। तापर आसिक एठी गोपालपुर जेतिक चाषी अछंती समस्त को भेटिक एठी आलोचना करिवे। जदियो गतकाल तो पूरा स्पष्ट हो सारी क्षतिग्रस्त होता चाषी माने समस्ते पाइबे किंतु बीमा राशि आवेदन करचंती कि नहीं नजर रही रहिबो। जोठी स्कूल रही आ गोटे दृश्य मुझे देखा चाहिए मो सहयोगी बसंत को जे एठी जड़े चाषी घर ठीक मुख्यमंत्री जोठी से ठिया हेबे बा बसिबे तारी सामना रही 3 जण चाषी अनवरत चेष्टा करुछंती किबळी भाबरे बर्तमान धान कोटा को नहीं से रखिबे किंतु ता पछर दुखर कहानी होउची जे समानकर पाखापाखी एबे भी 2 एकर 2.5 एकर लेखाए जो धान जमी रही से धान जमी पानी रे बुड़ी की रही गजा हो गलानी से दुख रही। जदियो से माने इंश्योरेंस पे अप्लाई करिसेंती आमे टिके देखाइबा जो धान गजा हो जाइए एटी टिके आपण धान आपण के केते एकर चाष जमी केते धान काटी वर्तमान कौन स्थिति रही? 2 एकर जाकी काटी आ 2 एकर अछि मोर राजा से पानी रे बुड़ी की गजा हो जाई। इंश्योरेंस एबे आराई के अप्लाई करिछु एबे अप्लाई करी की आसी जो ए धान सब गजा केमिति बाहरला गजा सब ओई बिले जो पड़ितला आगे पर दिन मु आनी छिदली रा बेंगला पकई टेसर पकई थली गजा हो जाई पर दिन आज्ञा आ 2 एकर जमी मोर गजा हो जाई। 2 एकर जमी एबे बसी रही एवं ए रोच पूरा धान गजा बाहरी जाइछि किछि खळारे रखा है धान ताको घोड़े की रखिछन्ते किंतु ए धान भी ओदा अछि देखुथिले ए धान मध्ये संपूर्ण भाबरे ओदा अछि सुखी नाही ए पर्यंत
ଧାନ ଭିଜାଇ ସେଥିପାଇଁ ସେମାନେ ଖରାରେ ତାକୁ ଶୁଖେଇଛନ୍ତି। ତ ଏଭଳି ଭାବରେ ବର୍ତ୍ତମାନ ଯଦି ଗୋପାଳପୁର ଅଞ୍ଚଳ ଦେଖିବା, ଏ ଗୋପାଳପୁର ଅଞ୍ଚଳରେ ସହସ୍ରାଧିକ ଚାଷୀମାନେ ପ୍ରବଳ କ୍ଷତି ସହିଛନ୍ତି। ସେମାନଙ୍କ ଧାନ ବିଲରୁ ଏ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଧାନ ମଧ୍ୟ ସେମାନେ କାଟିକି ଆଣିପାରିନାହାନ୍ତି। ଆଉ ଜଣେ ଚାଷୀ ଏଠି କହୁଥିଲେ ଯେ କିଭଳି ଭାବରେ ବର୍ତ୍ତମାନ ଧାନ ଏମିତି ଷ୍ଟେଜରେ ଅଛି, ଭାରି ସେ ଦୁଃଖରେ ଭାଙ୍ଗି ପଡ଼ିଛନ୍ତି। ଆଜ୍ଞା, ଆପଣଙ୍କର କେତେ ଏକର ଚାଷ ଜମି, ଆଉ କ'ଣ କାଟିକି ଆଣିଲେନି ନା ବର୍ତ୍ତମାନ ସେଇଠି ପଡ଼ିକି ଅଛି? ଅଛି 2 ଏକର 2.5 ଏକର ଜାଗା, ଆଉ 2.5 ଏକର ଜାଗା ଅଛି କାଟିବାକୁ ନାଇଁ। ଆଉ କାଟିକି ଥିଲୁ 2 ଏକର ଖଣ୍ଡେ କାଟି ଦେଇଥିଲୁ, ଆଉ ସେରା ବର୍ଷାରେ ସବୁ ଭାସି ଯାଉଛି। ଆଉ ଏମିତି ଓଦା ଦେଖୁଛନ୍ତି। ଆଉ କ'ଣ ଧାନ କେବଳ ପାଇଛନ୍ତି? ପାଇଛୁ ଏ 20-30 ବସ୍ତା ପାଇଥିଲୁ। ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ଆସିବେ, ଏଇଠିକି ଆସିବେ, ଆଜ୍ଞା ଭେଟିଲେ କ'ଣ କହିବେ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ? ଆଜ୍ଞା କହିବୁ ଏମିତି କ୍ଷତିପୂରଣ ସବୁ ହେଇଛି। ଆଉ କ'ଣ ଦେଖନ୍ତୁ, ଆପଣ ଫିଲ୍ଡ ଉପରେ ଦେଖନ୍ତୁ ଯାଇକି, ଏ ତ ଆଉ କ'ଣ କରିବୁ। ଆଚ୍ଛା, ବୀମା କରିଛନ୍ତି ନା କରିନାହାନ୍ତି? ଆଜ୍ଞା ବୀମା ମୁଁ କହିପାରିବିନି, ପୁଅକୁ ପଚାରିଲେ ହବ। ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ବୀମା କରିଛନ୍ତି ପ୍ରାୟ ଅଧିକାଂଶ ଚାଷୀ ଏବଂ ସ୍ଥାନୀୟ ତହସିଲ ଅଫିସରେ ଯାଇକି ମଧ୍ୟ ସେମାନେ ଆବେଦନ କରିଛନ୍ତି। ତ ଏଭଳି ଭାବରେ ବର୍ତ୍ତମାନ ରହିଛି ଯେଉଁ ଚାଷୀମାନେ କ୍ଷତି ସହିଛନ୍ତି, ଧୀରେ ଧୀରେ ସେମାନଙ୍କର ଯେଉଁ ଚାଷୀମାନଙ୍କ ଗୋଟେ ଲିଷ୍ଟ ରହିଛି, ସମସ୍ତେ ଏଇଠିକି ଆସିବେ, ଏଇଠି ଆଲୋଚନା ହେବ। କିନ୍ତୁ ବର୍ତ୍ତମାନ ଯେତିକି ମହିଳାମାନେ ଅଛନ୍ତି, ପ୍ରାୟ ସବୁ ମହିଳାମାନେ ମଧ୍ୟ ଆସିକି ଏଠି ଏକତ୍ରିତ ହେଲେଣି। ଆଉ ଅଳ୍ପ ସମୟ ଭିତରେ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ଏଇଠି ଆସିକି ପହଞ୍ଚିବେ। ୟା ପୂର୍ବରୁ ଜଷ୍ଟ କାରକେଟର ତାଙ୍କର ରିହର୍ସାଲ ସରିସାରିଛି। ହଠାତ୍ ଏଇଠି ଯଦି ଆମେ ଦେଖିବା ତାହେଲେ ଶହ ଶହ ଚାଷୀ ତ ଆସିପାରିବେ ନାହିଁ, ସମସ୍ତେ ବର୍ତ୍ତମାନ ଧାନ ବିଲରେ ଅଛନ୍ତି। କିନ୍ତୁ ଅନେକ ଚାଷୀ ମଧ୍ୟ ଏଇଠି ଆସିବେ। ବେଶୀ ବଡ଼ ବନ୍ଦୋବସ୍ତ ନାହିଁ, କିନ୍ତୁ ଚାଷୀମାନଙ୍କର ଯେଉଁ ସହାୟତା ରାଶି ବୀମା ଆବେଦନ କରିବାର ଯେଉଁ ପ୍ରକ୍ରିୟା, ଗତକାଲି ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ସ୍ପଷ୍ଟ ଭାବରେ ସେ କଥା କହିଛନ୍ତି। 14447 ଏହି ନମ୍ବରରେ ସେମାନେ କଲ୍ କରିକି ସେମାନଙ୍କର ଅଭିଯୋଗକୁ ଦର୍ଶାଇବେ ଏବଂ ନାମ ପଞ୍ଜୀକରଣ କରିବେ। ତା ସହିତ ଯେଉଁ ଆପ୍ ରହିଛି କୃଷକ ଆପ୍, ସେ ଆପ୍ରେ ମଧ୍ୟ ସେମାନେ ତାଙ୍କ ନାମକୁ ପଞ୍ଜୀକରଣ କରିବେ ଏବଂ ଆଜି ସୁଦ୍ଧା ସେମାନେ ସବୁକିଛି ପ୍ରକ୍ରିୟା ଶେଷ କରିବେ। 30 ତାରିଖ ସୁଦ୍ଧା ଯେତେବେଳେ ପୁରା ଲିଷ୍ଟ ଗୋଟେ ତିଆରି ହେଇଯିବ, ରାଜ୍ୟ ସରକାରଙ୍କ ପାଖରେ ଗୋଟେ ସଠିକ୍ ତଥ୍ୟ ପହଞ୍ଚିବ, ସେ ତଥ୍ୟ ଆଧାରରେ ସେତେବେଳେ ରାଜ୍ୟ ସରକାର ଆଉ କ'ଣ କରିପାରିବେ ତାକୁ ନେଇକି ମଧ୍ୟ ଚିନ୍ତା କରିବେ। କେବଳ ଧାନ ଚାଷୀ ନୁହେଁ, ଏ ଅଦିନିଆ ବର୍ଷାରେ ଯେଉଁମାନେ ପନିପରିବା ଚାଷ କରୁଥିଲେ, ପାନ ବରଜ ଥିଲା, ସେମାନଙ୍କର ଯାହା ବି କ୍ଷୟକ୍ଷତି ରହିଛି, ସେ କ୍ଷୟକ୍ଷତିର ମୂଲ୍ୟ ମଧ୍ୟ ତାଙ୍କୁ ମିଳିବ। ଚାଷୀ ଯଦିଓ ଏଥର ଭାଙ୍ଗି ପଡ଼ିଛି, ଅଦିନିଆ ବର୍ଷାରେ ଧାନ ବିଲରୁ ଧାନ କାଟିକି ସେ ଆଣିପାରିଲା ନାହିଁ। ଲଗାତାର 2ଟି ଦଫାରେ ଯେତେବେଳେ ବର୍ଷା ଆସିଲା, ସେଥିରେ ତା ଅଣ୍ଟା ଭାଙ୍ଗି ଯାଇଛି ସତ, ସେଇଥିପାଇଁ ରାଜ୍ୟ ସରକାର ମଧ୍ୟ ତାଙ୍କ ପଛରେ ଠିଆ ହେଇଛନ୍ତି ଏବଂ ଏଠି ଅନେକ ମହିଳାମାନେ ଆସିଛନ୍ତି ଆଖପାଖ ଅଞ୍ଚଳରୁ। ଆମେ ମଧ୍ୟ ତାଙ୍କ ସହିତ କଥା ହେବା। ଆପଣ ଆଜ୍ଞା କୋଉଠୁ ଆସିଥିଲେ? ଆପଣ କୋଉଠୁ ଆସିଥିଲେ? ଚାଷ ଆପଣଙ୍କ ଅଞ୍ଚଳରେ କେତେ ନଷ୍ଟ ହେଇଛି? ବହୁତ କିଛି ନଷ୍ଟ ହେଇଯାଇଛି, ବହୁତ ଧାନ ନଷ୍ଟ ହେଇଯାଇଛି। ଧାନରେ ଯେତେକ ସବୁ ଅମଳ ହେଇଥିଲା ଗଜା ବି ହେଇଯାଇଛି, ବହୁତ ନଷ୍ଟ ହେଇଯାଇଛି। ନିବେଦନ ଆମେ ଯେତିକି ମାନେ କ୍ଷତି ସହିଛୁ, ତାର କ୍ଷତିର ପୂରଣ ଆମେ କିଛି ଚାହୁଁଛୁ। ଆଜ୍ଞା ନା କିଛି ହେଇନି, ମୋର ରାସନ କାର୍ଡ ବି ନାହିଁ। ଆମର ଧାନ କ୍ଷତି ହେଇଛି, ଗଜା ହେଇଯାଇଛି, ବଡ ବଡ ଗଜା ହେଇଯାଇଛି ସବୁ। ଆମେ ଭାଗ ଚାଷୀ, ଆମର ବିଲ ବାଡି କିଛି ନାହିଁ, ବେଶୀ ବହୁତ ଆମେ ହଇରାଣ ହଉଛୁ। ଆଉ ସେଇ ଭାଗ ଚାଷ ବୋଲି ଭାଗ ଚାଷ କରିକି ଖାଇବୁ, ଆଉ ସେ ତ ଗଜା ହେଇଗଲା ଗଲା, ଆମର ଆଉ କ'ଣ କରିବୁ? ଏଇ କ୍ଷତିପୂରଣ ଯଦି ଦିଅନ୍ତେ ସରକାର କିଛି, ଆମର କିଛି ପାଆନ୍ତୁ। ଆଚ୍ଛା, କ୍ଷତିପୂରଣ ସିନା ମାଲିକ, ଯେ ପ୍ରକୃତ ଜମି ମାଲିକ ସିଏ ପାଇବେ, ଆପଣ କ'ଣ ମାନେ ହରେଇବେ ସବୁ? ଆମେ ସବୁ ହରେଇବୁନି କ'ଣ? ସେ ଯଦି ସବୁ ପାଇବେ ଆମେ ଆଉ କ'ଣ ପାଇବୁ? ଆମେ କରିଥିଲୁ 20 ମାଣେ ଖଣ୍ଡେ ହବ। କାରଣ ଏଇ ନୟାଗଡ଼ ମାଟି ମଧ୍ୟ ଅନେକ ପନିପରିବା ମଧ୍ୟ ଉତ୍ପାଦନ କରିଥାଏ, ସେ ସବୁ ସ୍ଥିତିରେ ମଧ୍ୟ ଏଠି ଅନେକ ଅଛନ୍ତି। ଆପଣ ଆଜ୍ଞା କୋଉଠୁ ଆସିଛନ୍ତି? ଶିଖରପୁର। କେବଳ ଧାନ ଚାଷ କ୍ଷତି ହେଇଛି ନା ଆପଣ ଆଉ କିଛି ଚାଷ କରିଥିଲେ କ୍ଷତି? ହଁ, ଧାନ ଚାଷ କ୍ଷତି ହେଇଛି ପୁରା। ହଁ, ନାହିଁ ସବୁ ଗଜା ହେଇଯାଇଛି ଧାନ, ପାଣିରେ ଭାସୁଛି ଧାନ। ଆଉ ଆମେ ତ ହଇରାଣ, ଚାଷୀ ଲୋକ ବହୁତ ହଇରାଣ ପୁରା ଏ ବର୍ଷ। ସବୁ ତ କ୍ଷତି ହେଇଯାଇଛି। ଆଉ ଆମକୁ ସରକାର କେତେ ସହାୟତା କରିବେ, ଆଉ କ'ଣ କରିବୁ? ଆଉ ଗରିବ ଲୋକ ତ ଆମେ ହଇରାଣ ସବୁବେଳେ ନା। ହଁ, ବହୁତ ଟଙ୍କା। ଆଉ କେତେ ଟଙ୍କା ଲାଗିଛି? 30,000 ଲାଗିଥିଲା ଖାଲି କ୍ଷତି ଆଣିବା ପାଇଁ, ବହୁତ କ୍ଷତି ହେଲା। କାଲି ଗାଡ଼ି ଆଣିଲୁ, ଗାଡ଼ି ରହିଗଲା ବିଲରେ।
ଆସିପାରିଲାନି କାଲି ବହୁତ ବି ଆମେ ହଇରାଣ ହେଇଛୁ ତ ସବୁ ଗଜା ହେଇକି ଧାନ ସବୁ ଯାଇଛି ଆଉ କିଛି ନାହିଁ ଆଉ ସବୁ ହଇରାଣ ପୁରା ସମସ୍ତେ ଆଉ ଇନ୍ସୁରାନ୍ସ କରିଛୁ ହଁ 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 କରିଛୁ निश्चित भाव में आवेदन कर सारी आज जन महिला ये आसी हाथ में धान धरिकी जेहेतु से जानी मुख्यमंत्री आसुँच आज्ञा आप धान गजा हो जाइए केते धान चाष कर 2 एकर 200 ना केते जमीन ना चारि माणे हो जाई एकर आउ सब एंती पड़ी ना कटा है पड़ी थला गजा है आउ गुरे हेंती गजा है अच्छे बिले रे काटी कहूना सुगुना किछि नहीं पुओ मन तो नाहती आ कि अमल कर पानी रे बुड़ी के बिल्कुल द्वितीय आपको ये जहाँ चित्र देखौछंती जो भाग चाषी कहतु बा अन्य जो माने धान चाष कर चाष भी जो माने करथिले जो चाषींकर चाष नष्ट होइछ अदिनिया वर्षारे सेमानंक सहित मध्य कथबार्ता हेबे मुख्यमंत्री आपको जहाँ चित्र देखौछंती केवल कथबार्ता हेबे नाही बा सेमानंकर समस्या शुणिबे नाही ता सहित द्वितीय हमको जहाँ सूचना दउछंती कि जो जो जगह जो रास्ता दे कि से आसीबे बा जोठारी आयोजन करा जाय जोठारी कि चाषी मानक सहित मुख्यमंत्री निजे कथबार्ता हेबे आसुथिबा बाटरे मध्य जमीर बा क्षेत्र अवस्था कौन अच्छी कौ भाई भाव में नष्ट होती क्षयक्षति होती ताकू भी मध्य देखिबे एवं सेठारे जो चाषी माने उपस्थित रहिचंती सेमानक सहित भी आलोचना करेंगे एवं ए बाबद मुख्यमंत्री पूर्व घोषणा कर सारी जे बीमा थाउ बा न थाउ जो चाषींकर चाषरे समस्या होइछि अदिनिया वर्षा पाई चाष नष्ट होइछि सेमानकु सहायता राशि मिलिबो तेणु ये आज जो कार्यक्रम रही 33 जिलार गस्त रही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री और मंत्री मानकर विभिन्न जिला को बर्तमान मंत्री मैंने गस्त कर मुख्यमंत्री निजे आज 3 जिला को गस्त कर अधिक सूचना द्वितीय कृष्ण पहिम सहयोगी आमको दौले।